अबे ताणू सुंदर असे विषय पर हमारे बापूर नामेती जागरण चालू छ। म जनाच को की खरोखर एक प्रकारेर भाग्यवान जीव र की जेना आज एकादशीरो दन जागरणेरो मळो। आज बापून जायन 12 दन परिपूर्ण वेगे, सवार तेरवीरो कार्यक्रम, ओ निमित्तेती सुंदर असे भजनेर कार्यक्रम आपण अत पार पडरे छ। सेवा भाया याडी मर्यामा जगदंबान ईस प्रार्थना करेवाळो छू, पुनश्च ई हमार जे चव्हाण परिवार दुखोटार माई छ, ए दुखेमेती ईश्वर ओंदुन बार काढ। ओदी हमार बापूर दे बेटा छ, एनुन एक धैर्य द, शक्ती द आणि पुनश्च एक प्रकारे जीवन जगे सारू ऊर्जा मळी चाय, ईस प्रार्थना सेवा भायान करू छू, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। अबे ताणू सुंदर असे विषय पर हमारो ज्येष्ठ बंधु देवरावजी महाराज ए बोले, और नंतर हमारो जे छोटो भाई छ, ओ राजू, आपणेन सेन मालम छ की ये जे दिकाव छ, ये तीन भाई छ, सेती मोटो हमारो देवराव भ्या, दुसरे नंबरेरो हमारो माणिक भ्या आणि तिसरे नंबरेर अवल जे भजन बोलो सेती नानक्या छ राजू राठोड। ये तिन्ही भाई छ। सेवा भाया आस वेळ लायतो की पण वो वेळे माईती हमनेन एक प्रकारे तमार दर्शन घडाय सारू, खरोखर एक प्रकारे रोज माईती एक मोते माईती हमनेन बचा लिदो, हनु केन हरकत छेनी, करन वो भगवानेन प्रार्थना करू छू आणि छोटेसे वेळेरे अभावी कार्यक्रमेन थोडा सुरुवात करू छू। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोलो ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। अरे अरे धर्मणी रो बाळ रे, तारे बिना कुणे संभाळ रे। वा, वा, वा। आदो आदो धर्मणी रो बाळ रे, तारे बिना कुणे संभाळ रे। बोल। अरे अरे धर्मणी रो बाळ रे, तारे बिना कुणे संभाळ रे। ए। सेवा भाया तू अवतारी, माया कळेनी तारी हमेन। माया कळेनी तारी हमेन। वा, वा। माया कळेनी तारी। गोरवटे मा जलम लीदो, लीदो गोरू रो कैवारी। कैवारी, लीदो गोरू रो कैवारी, कैवारी। वा, वा। लीदो गोरू रो कैवारी। अरे भीमारो नंदन तोन करू वंदन। वा, वा, वा। याडी धर्मी रो नंदन तोन करू छू वंदन, तारे नामेती वजावू छू टाळ रे। तारे बिना कुणे संभाळ रे। भले भाई भले। अरे अरे धर्मणी रो बाळ रे, तारे बिना कुणे संभाळ रे। ए। प्रसन्न वेगी याडी मरियामा, जीवे बया ताणी बेटी। बेटिया, जीवे बया ताणी बेटी रे बेटिया, जीवे बया ताणी बेटी। कई वरसेरे आंगन भविष्य केगो, कोनी पडी रे वात खोटिया। खोटिया, कोनी पडी रे वात खोटी रे खोटिया, कोनी पडी रे वात खोटी। कलीमा कलोळ विये, वाना वानार रोग आये। सेवा भाया केतानी चलगो। हा। कलीमा कलोळ विये, वाना वानार रोग आये, हडकार पडेवाळ ढेर रे। तारे बिना कुणे संभाळ रे। वा, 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 वा। अरे अरे धर्मणी रो बाळ रे, तारे बिना कुणे संभाळ रे। आओ हो। करतानी सेवा भायान वंदन किदे, प्रार्थना करे छ, हे मोतीबाळा, तारे शिवाय हमारो संभाळ करेवाळो कुण छ? कोई छे। कोई छेनी। तारे शिवाय हमारो वाली कोई छेनी, करतानी तोन विनंती छ। हे बापू, तू केतानी चलगो, कई वर्ष वेगे, कई साल वेगे। हा। आणि सेवा भाया भविष्यवाणी केतानी चलगो तो। हा, केतानी चलगो। काई को तो राजू? काई को? ए कलीमाई कलोळ वेजाय। हा। ए कलीमा कलोळ वेजाय। मायन बेटा भारी वेजाय। हा। मान सन्मान र कोनी। कोनी। एकेमेकेर कोई सांभळ कोनी। कोनी सांभळ। बापेर बेटा मान कोनी। मान कोनी। बोडी सासूर सामळ कोनी। कोनी। वात घडरी छ। हा, आज जर देखे तो खरोखर एक प्रकारे कलीर माई कलोड छ। हा। कोई एकेमेकेर बजेटेर माई छेनी रे भिया। छेनी, छेनी। देखे लारा 2019एर माई जेन कच वायरस कोरोना हुआ आवगो। वा, वा। अब तो न्यूज चालू छ जी एक प्रकारे कुणसो वायरस आयच करतानी। हा। पण सेवा भाया, तोन विनंती छ, हा, के काळ कंटेमेती बचायवाळो तू छी। तू छी। करतानी तोन हाक माराचा, अरदास कराचा, वा, प्रार्थना कराचा। हा। अरे, अरे, धर्माणी रो बाळ रे। तारे बिना कुणे संभाळ। बोल, बोल। अरे, अरे, धर्माणी रो बाळ रे, तारे बिना कुणे संभाळ। ए घरे घरे मनायक बन जाय, सन्मान कमी वे जाय, वे जाय। सन्मान कमी वे जाय, जाय। सन्मान कमी जाय। अरे सगे बापेर सांभळ कोनी बेटा। हा। ऊ तो चढन डीले पर आये। आये, चढन डीले पर आये रे आये। वा, वा। चढन डीले पर आये। डुबी न्याय नीती धासी कोर्टेती। सांभळ कोनी कोई केरी। हा। डुबी न्याय नीती धासी कोर्टेती, एकेमेकेरो बेस कोनी मेळ रे। तारे बिना कुणे संभाळ रे। ए भाई बाबा। ए अरे, अरे, धर्माणी रो बाळ रे। तारे बिना कुणे संभाळ रे। अरे जोरी सतेर संगतेती। सेवा भाई शेवटी केना को, जो मार आसरेती रिये, जो मार आसरेती रिये, जो मारो नाम लिये, ओर काळकंट एक प्रकारे हकालियू दूर वे जाय। अरे जोरी सतेर संगतेती, ओरो भलो वेवाळो। वेवाळो, ओरो भलो वेवाळो, रेवाळो। ओरो भलो वेवाळो। ए नीतीती वागो, धर्मेन जागो, केगो सेन आईवाळो। रेवाळो, केगो सेन रे आईवाळो, रेवाळो। बाबा। केगो सेन रे आईवाळो। भजने गाव गोपाल बाळ रे, तारे बिना कुणे संभाळ रे। बाबा। अरे, अरे, धर्माणी रो बाळ रे, तारे बिना कुणे संभाळ रे। आओ, हो, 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 सेवा भाया शेवटी केतानी चलगो। हे मारो बंजारा समाज, सावध वेजो, जागृत वेजो। वा, वा, वा। जोरी सतेर संगतेती, हा। ओरो भलो वेवाळो। वेवाळो, ओरो भलो वेवाळो। नीतीती जागो, नीतीती वागो, धर्मेन जागो, हा। केगो सेन आईवा। वाळो रे वाळो, केगो सेन रे आईवाळो। सेवा भाया केतानी चलगो। हा। नीतीती वागो, हा। आपणे धर्मेन जागो। जागो। पछ आपणो धर्म काई छ? काई छ? खरोखर एक प्रकारे बाप बेटार माई, हा, तो व्यवहार छ। हा। बाप आणि बेटा आज देखाचा भिया कलीरे माई, हा, कोई मुंडेती बोलेनी। बोलरे कोनी। याडीती बोलेनी। वा। असो एक प्रकारे जमानो आवगो छ। हा। आपण काचा जमानो बदलगो, जमानो बदलगो, जमानो बदलो कोनी। हा, जमानो। संत एवढी केना, चांद ना बदला, ना सूरज ना बदला, हा, ना बदला रे आसमान, कितना बदल गया इंसान। मनक्या बदलगो रे भिया। वा, वा। करतानी वो मनक्यान एक प्रकारे विचार करेन चावछ, हा, की बडे भाग्येती जो जन्म मळो छ आपणेन। हा। सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी। यापरी उत्तम किरीटी म्या रंचिले नाही पारखा। असो जन्म पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी। ई वेळ छ, हा, ई संधी छ आपणे नातेती आचो करतानी जायेरो। हा। तो काई छ, प्रत्येक मनक्या आपापणे व्यवहारेर माई गुंग छ, प्रत्येक मनक्या आपापणे इस्टेटेर माई गुंग छ, संपत्तीर माई गुंग छ। गुंग छ। पण कोनी, ई संपत्ती काई कामेर छेनी। छेनी, छेनी। संत केतानी चलगे। हाँ। 2 दिन की जिंदगानी है। हाँ। 2 दिन की जिंदगानी है। प्रभु का नाम भजो प्यारे। प्यारे। काम क्रोध के भीड़ में क्यों घूमता मारे। मारे। क्या भरोसा इस जिंदगानी का। आदमी तो बुलबुला है पानी का। अगर अपनी मौत से कोई बसर नहीं। हाँ। सामान है 100 बरस का, लेकिन पल की खबर नहीं। घडीरो भरोसो छेनी। छेनी, छेनी। जीवनेर माई एक प्रकार एकेमेकेती आचो वागतानी चल जावा। हाँ। मिठो रेन चल जावा। वा, वा। सोबत काई आयेवाळो छेनी। छेनी, थोडा, छेनी। थोडा दनेरो जीवन छ। हाँ। करतानी केर छ। थोडा दनेरो जीवन छ, तोन मन मरण छ, आचो वागन चल रे मारो बाबा। लार तारी आठवण छ, हे लार तारी आठवण छ। तोन मन मरण छ। ए आजो वागताणी जो रे मारो बा, लार तारी आठवण छ। ए लार तारी आठवण छ। आहो, मनक्या चलो जायवाळो छ, बापू चलगो। वा, वा। पण आठवण मेलगो। आठवण मेलन। करतानी मेरे भाइयो, हा? आठवण मेलतानी जावा। हा? थोडा दनेरो जीवन छ। हा? तोन मन मरण छ। वा, वा, वा। आछो वागन चलजो मारो बाप। लार तारी आठवण छ। वा, वा, वा। लार तारी आठवण छ। करतानी आठवण मेल जावा आणि आठवण रेवाळ छ। हा। एरे सारू, हा। एक एक दन चाले कमी वेताणी। आयुष्य एक एक दन कमी वेरे छ। बोल रे। ये हमारो ध्यान छेनी। हा। एक एक दन चाले कमी वेताणी। चले जाया जगेरो निरोप लेताणी। बोल, बोल, बोल। खुटी रोसेला खुटीम टाकताणी। भाई वाह। जलमे जलमेरो नातो तोडताणी। वा, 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 वा। मेरे कना स्मरण छ, थोडा दनेरो जीवन छ। वा, वा, वा। तोन मन मरण छ। ए, आछो वागन जाजो रे मारो बाप, लार तारी आठवण छ। ए लार तारी आठवण छ। आहो, एक एक दन चाले कमी वेताणी। वा, वा, वा। चले जाया जगेरो निरोप लेताणी। हा। जगेरो निरोप लेताणी तमाम से जायवाळा छा। हा। दयारामजी बापू चलगो। चलगो। हमारो निरोप लेताणी चलगो। हा। आज हम वाट देखरे छा, परंतु दिखाई नी रे भैया। हा, दिखायवाळो छ। काही लाख उपाय जर आपण करिया, तो एक मणा आपणे माईती चलगो। हा, डबल आयवाळो। हा, ये चार बात छेनी। मनक्या बेस जावच, शरबतेर गिलास लच, हा। जना कच। हा। काई कच? वसान पांढरी फेर वसे, निधन होय धनवान। धनवान। गई जवानी फेर न आए, मुआ जिंदा न होय। होय। ये चार बात छ क लागो। वा, वा। चार बाते माईती दी बात जर चलगी तो दी बात वापस आ जावच। हा। आणि दी बात जर चलगी तो वापस आयवाळ छेनी। छेनी। तांडो जर वसान पडगो तो आपण वसा नाकाचा। हा, वसा। मनक्यारे कधी धन जर चलगो तो परत आपण कर सकाचा। हा, कमालाचा। पण एक मणा मनक्या आपणे माईती चलगो। हा, वो डबल मळेनी। मळेनी रे, मळेनी। हा। करतानी ये पर ध्यान दो। हा। थोडा दनेरो जीवन छ, तोन मन मरण छ। ए, आछो वागताणी जो रे मारो बाप, लार तारी आठवण छ। लार तारी आठवण छ। अरे निकळो छ दन ई जायवाळो कसो। संत महात्मा के, म केरो कोनी। वा, वा। कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो। वा, वा। निकळो छ दन ई जायवाळो कसो। आज खावा सवारेरो छेनी भरोसो। बोल, बोल, बोल। अरे के तू आये नी के बी टाइम आये कसो, काळ नाक दिये तो कनासी फासो। येरो कना स्मरण छ, थोडा दनेरो जीवन छ। बोल, बोल। तोन मन मरण छ। ए, आछो वागताणी जो रे मारो बा, लार तारी आठवण छ। लार तारी आठवण छ। आओ! करतानी केर छ। निकळो छ दन ई जायवाळो कसो, हा। आज खावा सवारेरो छेनी भरोसो। वा, वा, वा। के तू आये नी के भी, हा। टाइम आये कसो, बोल, बोल। काळ नाक दिये भिया, तोप मोप कनासी फासो। हा। कना फासो नाक दिये। हा, मालम पडे। मालम पडेनी रे भिया। वा, वा, वा। बापेरे एक प्रकारे चलगो, बीमार न र, काही न र, एकाएकी चलगो। हा, एकाएकी चलगो। बस असेच आपण एकाएकी चल जायवाळा छा। हा। भरमेर माई राखोनी। वा, वा। करतानी वेळ मळी छ। हा। ए वेळेर एक प्रकारे संधीर सोनो बनातानी जायेर छ। वा, वा, वा। पुन्हा आवचा कना मालम छेनी। छेनी। बडे भागेती ई जन्म मळो छ, पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी जी। करतानी मेरे भाईयो सावध वेजावा। हा। संत महात्मा केतानी चलगे। चलेगे। देह काळाचे धन कुबेराचे। हा। देह काळाचे धन कुबेराचे, येथे मानवाचे काय आहे? काई छ आपणो? काई छेनी आपण काचा। मार बेटा, मार बोडी, मार भेन, मार भाई, मार बाप, मार याडी, काई छेनी, सारी झुटो पसारो छ। झुटो पसारो छ। संत कच? नाही रे, नाही कुणाचे कोणी। वा, वा, वा। अंतसमयी एकट्यास प्राण्या, जाशील माझे माझे म्हणूनी। नाही रे। वा। कुणी कुणाचे नाही। वा, बोल। बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, नाही कुणाचे सगळे सोयरे। नाही रे, नाही कुणाचे कोणी। कोई केरी छेनी। ई माडी छ। माडी आपण बांधाचा, घर आपण बांधाचा, खेती आपण लाचा, पण शेवटी कोई केरी छेनी। करतानी केर छ। कुण दारोवाली जगेमा मारो भिया रे, कुण दारोवाली जगे। केरे सारू बांधो यात तीन ताल माडी रे। एका दन रे जाए। ए भिया, कुण दारोवाली जगेमा मारो भिया रे। कुण दारोवाली जगेमा रे। केरे सारू बांधो यात तीन ताल माडी रे। एका दन रे जाए। करतानी केर छ, ई माडी ठाल रेवाळ छ। माडी ठाल रेवाळ। तीन मजली बांधो, सात मजली बांधो, पण येरे माईर मनक्या तर चलगो भिया। हा, तो माडी ठाल छ। शान चल जाव छ रे। वा, वा। करतानी कच, कुण दारोवाली छ? हा, कुण दारोवाली? थांब। जगेमा मारो भिया रे, कुण दारोवाली जगेमा रे। हा। केरे सारू बांधो यात तीन ताल माडी रे। हा। एका दन रे जाए। ठाली रेवाळ छ, ठाली रेवाळ छ रे भिया। वा, वा, वा। केर बेटा छ, केर बोडी। वा, वा, वा। केर बेटा छ, केर बोडी। केर बाप छ, केर याडी। वा, वा। नाती पोतेर पीती जडी। बोल, बोल, बोल। ठाली पाली मारे उडी। वा, वा, वा। मिट तार बोलीच छुटी हवेली रे, कुण दारोवाली जगेमा रे। केरे सारू बांधो तीन ताल माडी रे। एक दन रे जाए दो। वा। केर बेटा छ, केर बोडी, केर बाप छ, केर याडी। वा, वा। नाती पोतेर प्रीती जडी, फक्त माया छ। माया छ, माया। मया छ, करन माया छ। माया छ। प्रत्येकेन वाटच की मार पोतो छ, मार पोती छ, ई मया छ, मया। मया छ करतानी भिया माया छ, खरो जर देखे तो कोई केरी छेनी। कोई केरी छेनी। देखो नी, एकांदी बणा। लारे पिरियडेर माई समजगो, कोरोनार पिरियडेर माई। हा। खरो नातो जर समजो बी है। हा, तो कोरोनार पिरियडेम। खरो प्रेम जर समजो बी है भिया। हा, तो कोरोना पिरियडेम। कोरोनार पिरियडेम समजो। हा। तमने मालम छ, हमारा तेर छोरा, हमारा तेर छोरा मुंबईन र, हा। आणि मुंबईती एक प्रकारे घर याडीन फोन किदो राजू। हा। आपणे याडीन घर फोन किदो आपणे तांडेरे माई। हा, म घर आवचू। की याडी, अत बीमारी जास्त फैलरी छ, मार विचार छ, म घर आवचू। हा। सोतार याडी की, की बेटा, हा। अरे तू जत छी वत सुरक्षित छी, वतच थांब, आता आईस तो। हमेन लगा दी। हमेन लगा दी। खरो प्रेम समजगो। दवाखाने माई छोरा जर बाप जर ऍडमिट वेगो वे, तो छोरा तीन हातेती एक प्रकारे इसारो करतानी बाजू हिरे ब्या कन गो कोनी। गो कोनी। पछ देखो कुण केरो छ। हाँ, कोई माया बड़ी है मोहन, इस मोहन में फंस जाएगा, हाँ। तो राज तेरा लूट कर बर्बाद वा बन जाएगा। मत भूल ऐसे मोहन में, तू आत्मा का कर ध्यान रे। हाँ। साधु ऋषि मुनि सद्गुरु इनका कहा नित्य मान रे। मान रे। आतेर केनो सांभळा, साधु संतेर चरणेर माई जावा। वा, वा, वा। मोठे मनक्यार, बुजुर्ग मनक्यार, एक प्रकारे ज्ञानी मनक्यार वात सांभळा। हाँ। आणि जीवनेर भलो करतानी जावा, कोई केरी छेनी, कोई केरी। कुण दारोवाली जगेमा मारो भिया रे। कुण दारोवाली जगेमा। बोल, बोल। केरे सारू बांधो तीन ताल माडी रे। हे, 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 एक दन रे, रे, ढोले रे, रे। अरे हाथी घोडो मेना पालकी। बोल, बोल, बोल। अन छ छ काई ए बता र मालकी। मालकी आपण छेनी। हाथी घोडो मेना पालकी, छ काई ए बता र मालकी। वाह भाई वाह, भाई वाह। खाली देखन वाली मालकी। बंद पडो डबडा वाजी ढोलकी। बोल भाई बोला। मीठी तारी बोली न अंग अंग चाली रे। गुण तारो वाली जगे मारा। अरे भाई वाह। केळे दारू बांधो दिन चाल मारी रे। ए गदन रे जाए डोली रे। आहो, करतानी से सारी झुटो पसारू छ। सारी एक प्रकारे माया रे कन मनक्या एक प्रकारे पश्चाताव छ। आठवण आव छ की खरो एक प्रकारे हमारो बाप जर आज रेवाळ र भिया, तो घरे रखवाळी करेवाळ र। कमीत कमी ई बेटान एक प्रकारे ऊ दुःख वाटच की मार जे खिचापर रेवाळ र, म्हणजे बापूर जे नातीपोत रेवाळ र, वंदुन संभाळ करेवाळ र। येरे सारू हमारो जीव पछताव छ। बाकी काई छेनी। आणि खरो जीव जर पछतातो वे, तो हमार जे दी भेन छ, बापूर जे दी बेटी छ, तेलगावणेवाळ, वसेच हमार पिंपळखुटावाळ। वो देखच की आज बापेर जे मूर्ती छ, वो आज दिकारी कोनी, याडी एकली बेटी छ। वा, वा। याडी? एकली बेटी। आणि वो छोरी कच की भिया? हा? ए भिया? हा। भेन दखणी, भेन दखणी, भेन दखणी रोवच बापे सारू रे वीराणी। दखणी रोवच बापे सारू रे भेन दखणी। हा भाई। भेन दखणी। भेन दखणी रोवच बापे सारू रे वीराणी। लाडली रोवच बापे सारू रे। अरे कोनी दिसारो मो भिया बणो बाबा। ए भिया, कोनी दिसारो वीरा आपणो बाबा। बोल, बोल, बोल। मने मने रे माई जीरो पश्चाताप। आकी आसू माई, आसू आकी माई। बोल। आसू आकी माई आवच आबो आब रे वीराणिया। ई लाडली रोवच बापे सारू रे। बाप दिखाई नी करतानी छोरी कच के भिया। हा? कोनी दिसारो मंडपे मा आपणो बाप। वा, वा, वा। जीव मारो मने मने मा पछतापन। हा? आसू आकी माई। आसू आकी माई। आसू आकी माई आवया पो। आप रे वीराणिया। वा। लाडली रोवच बापे सारू रे भेन दखणी। भेन दखणी। भेन दखणी रोवच बापे सारू रे वीराणिया। ई लाडली रोवच बापे सारू नीरा। ए जना जना आदी मारो बापू दिखातो तो। जना जना हम तेलगावणेती आवा। वा, वा। पिंपळखुटाती आवा। बोल, बोल। जना बाप दिखावा। अब दिखायेवाळो छेनी। ए जना जना आदी मारो बापू दिखातो तो। बोल, बोल, बोल। ए आंगणे रे माई ऊ तो बेसन रेतो तो। घरेरी, तारे घरेरी। वा, वा। घरेरी रखवाळी करतो तो रे वीराणिया। लाडली रोवच बापे सारू रे भेन दखणिया, भेन दखणिया। भेन दखणी रोवच बापे सारू रे वीराणिया। ए लाडली रोवच बापे सारू रे। जना जना आदी मारो बापू दिखातो तो। हा? आंगणे रे माई ऊ तो। बेसन रेतो तो। तारे घरेरी। तारे घरेरी। घरेरी रखवाळी करतो तो। रे वीराणिया। वा। लाडली रोवच बापे सारू रे भेन दखणी। बोल। भेन दखणी। हा। भेन दखणी रोवच बापे सारू रे वीराणिया। ई लाडली रोवच बापे सारू नीरा। उज्ज्वला बाई रवीना बाई मने माई रोव। बोल, बोल, बोल। अब बापेर मूर्ती दिखाव। बोल। ओरी घडी घडी, वा, वा। ओरी घडी घडी, वा, वा। ओरी घडी घडी आठवण आव रे वीरणिया। लाडली रोवच बापे सारू रे भेन धकणिया। बोल। भेन धकणिया। हा। भेन धकणी रोवच बापे सारू रे वीरणिया। लाडली रोवच बापे सारू रे। अरे पिसा टका कोनी मांगू चांदी न सोनो। बाप प्रति भेन विनंती करत, प्रार्थना करत, गोजी भाईन भिया, ज्ञानेश्वर भियान, हमारे नितेश भियान। पिसा टका कोनी मांगू चांदी न सोनो। बोल, बोल, बोल। प्रेमेरो भिया म तो मांगू छु बोलणो। वाह भाई वाह। गोपालेर, वाह, वाह। कवी गोपालेर, कवी गोपाल भजनेन सणो रे वीरणिया। लाडली रोवच बापे सारू रे भेन धकणिया। बोल, बोल। भेन धकणिया। हा। भेन धकणी रोवच बापे सारू रे वीरणिया। इथे लाडली रोवच बापे सारू रे। हो। जय सेवालाल मंडळी, जय सेवालाल। वेवी सेवा ईश्वर चरणी अर्पण करू छु। पुनश्च वो बापूरे जीवात्मान चिरकाल सुख शांती मळ ईश्वर चरणी प्रार्थना करतानी अबे ताणू जो एक प्रकारे जागरणेरो कार्यक्रम वियो यत अब आपण समाप्त करेवाळा छा। सवार प्रभाती अजी आपणो कार्यक्रम वियच। तो अब म माफी मांगू छु आणि एक कार्यक्रमेन मारे पुरता थांबू छु। आणू लागर सेवाला दोन आणू रे लागर सेवा। लाल बोले। आणू लाग जय आजेर भजने मारे हो राय। सेवालाजी राजी ओ रे गाडे रो बाजे। आओ हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब।